डाक्टर करण सिंह होरी 50 साल कांग्रेस दे औह्दे च रेह् ते बोलने च दम चाहिदा महाराज। प्यो इन्ना हीरा हा ते पुत्तर नखट्टू निकली, इ'नें केह् करना अग्गें कुसै ने? प्यो इन्ना हीरा हा ते पुत्तर नखट्टू निकली, इ'नें केह् करना अग्गें कुसै ने? जे दम चाहिदा महाराज। प्यो इन्ना हीरा हा ते पुत्तर नखट्टू निकली, इ'नें केह् करना अग्गें कुसै ने? बहुजन समाज पार्टी के सीनियर, इसके साथ साथ हमारी आज साथ साथ अपनी पार्टी से फेडरेशन के प्रेसिडेंट हैं। मैं दिल की गहराइयों से आप सबका स्वागत करता हूं और आज की इस प्रेस वार्ता का जो हमारा मेन लक्ष्य है कि महाराजा जी की बर्थ एनिवर्सरी पे हमने जो सरकार से छुट्टी लेनी है, उस पे हम जो भी विभिन्न विभिन्न वर्गों से, विभिन्न विभिन्न पार्टियों से आज अपना समर्थन देने के लिए युवा राजपूत सभा जो कि जम्मू में प्रदर्शन कर रही है, उसके समर्थन के लिए आज हम ये कठुआ में जो प्रेस वार्ता रखी है और आज आगे की क्या रणनीति होगी, उसके लिए मैं सभी लीडरान से ये गुजारिश करूंगा कि वो टर्न बाय टर्न शुरुआत करेंगे हम सोमराज मजोत्रा जी से कि टर्न बाय टर्न वो अपने विचार व्यक्त करें और अपने अनकंडीशनल सपोर्ट से इस नोबल काज को सक्सेस होने के लिए अपनी सपोर्ट दें। श्री सोमराज मजोत्रा जी। दोनों हाथ जोड़कर नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय भीम, जय भारत। साथियों, आज मैं तो कहूँगा कि कठुआ एकता मंच के माध्यम से आज जो हमें प्लेटफॉर्म दिया गया और उस प्लेटफॉर्म के माध्यम से, आपके माध्यम से हम पब्लिक को आगाह करना चाहते हैं, अपील करना चाहते हैं कि कठुआ हमेशा एकता का एक मंच रहा है और यहाँ जब भी पब्लिक पर कोई दुख तकलीफ़ हुई है या हमारे जो हमारे देवी देवता हैं उनके नाम पर कोई अगर एजिटेशन चली है तो उस पर कठुआ का सबसे बड़ा और बहुत लंबा चलने वाला जो संघर्ष है उसका इतिहास रहा है। हम आज आप सबको आगाह करना चाहते हैं कि ये एक हमारे लिए बहुत ही नोबल काज है। बार एसोसिएशन जम्मू ने भी हमें मौका दिया, वहाँ हमने बैठ करके इस पर मंत्रणा की कि डोगरा कल्चर के धरोहर महाराजा हरि सिंह जी, वो किसी एक वर्ग के नहीं थे। वो जम्मू कश्मीर के राजा थे। उन्होंने हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई और ख़ासकर दलित वर्ग को आगे बढ़ाने में, उनकी तरक्की के लिए बहुत कोशिश की। छुआछूत के खिलाफ उन्होंने सबसे पहले 1925 को हमारे शेड्यूल कास्ट भाई को मंदिर में जाने का प्रवेश, उन्होंने द्वार खोला था और उन्होंने पूरी कोशिश करी कि जो मेरी रियाया में गरीब लोग हैं उन सबको यकसां मौका मिले तरक्की का। तो उनको, उनके कारनामों को मद्देनज़र रखते हुए, उनको श्रद्धांजलि देते हुए हमारे दलित वर्ग के और तमाम जनरल समाज के लोगों का एक दायित्व बनता है कि हम मिलकर के ये जो महाराजा हरि सिंह के नाम पर, उनके जन्मदिन पर हमें छुट्टी की जो हमारे राजपूत नौजवान सभा ने जो जम्मू में भी हैप्पी सिंह जी ने जो कॉल दी थी, उसमें भी हम शामिल हुए और कठुआ के जो हमारे जसरोटिया जी और उनके साथी सन्नी जी, जिन्होंने यहाँ का ये आज प्रेस कॉन्फ्रेंस का उपराला किया है, हम तमाम पब्लिक से हाथ जोड़कर विनती करना चाहते हैं कि आएँ और मिलकर के, ये एक बहुत अच्छा काज है, ये किसी एक वर्ग की बात नहीं, हमें सब को मिलकर के उनके जन्मदिन पर छुट्टी की डिमांड करनी चाहिए। और जो डिमांड जो है ये बड़ी जेन्युइन है, क्योंकि हर वर्ग के जो भी हमारे पूर्वज हुए हैं, चाहे वो अलग-अलग मजहबों के हुए हैं, उनके नाम पर अगर छुट्टी है तो हमारे महाराजा हरि सिंह जी जो पहले राजा थे, जिन्होंने हमारे जम्मू कश्मीर के लोगों के उत्थान के लिए काम किया और उनका योगदान हमारी रियासत में बहुत बड़ा है, इसलिए हमें मिलकर के, मेरे साथियों, आपको पता है कि आज तक मांगने से हमें कुछ नहीं मिलेगा। जब भी मिलेगा हमें संघर्ष करके, क्योंकि ये जो इस वक्त सरकार जो सेंटर में है या जम्मू कश्मीर में है, ये इनके कान बहुत बहरे हैं, इनकी चमड़ी जो कानों की है वो बहुत मोटी है, आवाज़ कम सुनाई देती है। जब तक हम एजिटेट नहीं करेंगे, हम आगे निकल करके, जैसे 2008 में कठुआ का बम बम भोले का जो संघर्ष हुआ था, उसमें हमने उसकी भी अगुवाई की थी। तो आज हम सबसे यही हाथ जोड़कर अपील करना चाहते हैं, जब भी हमारे जसरोटिया साहब, जहाँ राजपूत सभा की कॉल होती है, हमारे कॉमरेड साहब जो भी कॉल देंगे, हमारा समाज, हमारी पार्टी बिना कंडीशन जब भी ये कहें, जिस तरह की भी हमसे मदद होगी, हम पूरी तरह उसमें शामिल होंगे। हमारी तरफ से सबको जय भीम, जय भारत। सर, क्या वजह देखते हैं, कारण क्या देखते हैं? अब तक छुट्टी घोषित नहीं, लंबे समय से मांग चली आ रही है। मैं तो, हो सकता मैं गलत हूँ, लेकिन जो बात मेरी समझ में आती है, यहाँ यूपी राज है, J&K का राज नहीं है। उनके जो भी हमारे कारनामे हैं, जो भी हमारे लोगों ने कारनामे किए हैं, जिन्होंने आज़ादी में इस स्टेट को हिंदुस्तान के साथ मिलाने का काम किया, उनकी यहाँ वैल्यू कम है, क्योंकि वो लोग यूपी के रहने वाले हैं। यहाँ आज देखिए, कोई डिप्टी कमिश्नर है, कोई कमिश्नर है, जितने भी जो इम्पोर्टेंट पोर्टफोलियो हैं, वो सारे के सारे, यहाँ तक कि एक रेलवे मंत्री, रेलवे का जो एक एम्प्लॉय है, उसको भी एडमिनिस्ट्रेशन में ला करके यहाँ लगा दिया। तो हमारे लोगों की, उनको क्या पता एडमिनिस्ट्रेशन क्या होती है, पब्लिक के सेंटिमेंट्स क्या होते हैं, उनको क्या पता है। वो तो यूपी की तरह लोगों को दबा करके राज करना चाहते हैं। इसलिए हमारी आवाज़ जो है वो ऊपर एलजी तक, जब प्राइम मिनिस्टर तक नहीं पहुंच रही है। अदरवाइज ये कोई ऐसा मामला नहीं है कि जिसमें इसकी छुट्टी को मानना जो है इनके लिए मुश्किल हो। इसलिए हमारी यही एक कारण है कि यहाँ की एडमिनिस्ट्रेशन जो है वो हमारे जम्मू कश्मीर के लोगों के हाथ में नहीं है। आज केएएस अफसर, जितने बड़े बड़े कॉम्पिटेंट अफसर हैं, वो सारे साइड लाइन करके रखे हुए हैं। पुलिस में देखिए, कोई सुनने वाला नहीं है। तो इसलिए बेहतर है कि हम एजिटेट करें, हम संघर्ष करें। संघर्ष के माध्यम से ही हम इस छुट्टी को प्राप्त कर सकते हैं। मैं नौजवान भाइयों से खासकर ये अपील करना चाहता हूँ कि जब भी कभी हमारे ये जो इस काम को संचालन दे रहे हैं, कर रहे हैं, जब भी इनकी अपील आती है, हमें अपने काम को भूल जाना चाहिए। ये सर्व समाज का काम है, हमें मिलकर के इसके लिए जद्दोजहद करनी है, संघर्ष करना है। स्टेट के, सदर के गौरव थे और हर डोगरे का वो मान थे, सम्मान थे, क्योंकि ना उन्होंने किसी जाति विशेष का उत्थान किया, बल्कि हर एक जम्मू कश्मीर के निवासी को डोगरा समझकर उसके उत्थान को करने की कार्य किया। तो मैं ये समझती हूँ कि आज मुझे कहीं ना कहीं थोड़ी शर्मिंदगी महसूस होती है, क्योंकि पीछे जिन सरकारों के राज रहे, तो ऐसे में ये नौबत ही नहीं आनी चाहिए थी कि हमें इस तरह से जो है वो सड़कों पे उतरना चाहिए था और आज हमें ये प्रेस कॉन्फ्रेंसेस करनी चाहिए थी, क्योंकि महाराजा हरि सिंह सबके गौरव थे और समझना चाहिए था जम्मू कश्मीर में रही उन सरकारों को कि आखिर इतना टाइम, इतना समय क्यों लिया गया। और आज भी जब हम इसकी मांग कर रहे हैं, चाहे वो राजपूत सभा की हम बात करें, आज किसी सामाजिक नेता या पार्टी विशेष की हम बात नहीं करेंगे, क्योंकि आज सब एक समान एक मंच पर उतरे हैं और हम यही मांग करते हैं कि चलिए, देर सवेर हम जो है एक साथ इस चीज़ के लिए लड़ रहे हैं। और महाराजा हरि सिंह का मैं बार बार कहती हूँ कि वो हमारे गौरव हैं और अगर उनकी जो है बर्थ एनिवर्सरी की हमें छुट्टी दी जाए तो इसमें इससे ज़्यादा खुशी की बात हमारे लिए नहीं हो सकती। और ये हर एक डोगरे का जो है सम्मान बढ़ेगा और पूरे देश में बढ़ेगा। जी, मैं सन्नी शर्मा, यूथ फेडरेशन प्रेसिडेंट लखनपुरों। अज्ज सारे कठुआ निवासी जेह्ड़े कट्ठे होए दे, इक मंच होइयै कट्ठे होए दे ऐ, ते ओह्दे बारे बड़ी बड़ी शुक्रिया अदा करना कि सारे इक मंच होइयै कट्ठे होइयै जेह्ड़े अज्ज साढ़ा मुद्दा एह् ऐ कि महाराजा हरि सिंह हुंदी जेह्ड़ी छुट्टी ऐ, ओह्दे आस्तै असें कट्ठे होए दे आं। कट्ठे होने दा कारण एह् ऐ कि साथियो, मेरा इक पर्सनल ओपिनियन एह् ऐ कि सानूं इ'यां लगदा हा कि असें जेह्ड़े ऐ, असें एह् कश्मीरियें दे गुलाम ऐ, कि फरूक अब्दुल्ला होई गेआ, अमर अब्दुल्ला होई गे, सानूं ते इन्ना कुसै ने दस्सेआ निं गेआ हा कि एह् स्टेट जेह्ड़ी ऐ महाराजा गुलाब सिंह होरें खरीदी ही 75 लक्ख दे बिच। और में एह् चाह्न्ना ऐ कि जेह्ड़ी स्टेट जेह्ड़ी खरीदी ही 75 लक्ख च, असें कुसै दे गुलाम निं रेह्दे ऐं। साढ़ी स्टेट इक अलग स्टेट ही। ओह्दे आस्तै महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी जेह्ड़ी ऐ, ओह् बिल्कुल जायज साढ़ी मंग ऐ, क्योंकि साढ़ी आने आह्लियें पीढ़ियें गी पता लग्गना चाहिदा कि असें छुट्टी मंगी दी ऐ, एह् स्टेट कुंदी ही, कि एह् छुट्टी कैंह् होई ही। इस करियै में सारें गी आखना चाह्न्नां, कठुआ दे वासियें गी कट्ठे होई जाओ और एह् जेह्ड़ा मुद्दा ऐ, छुट्टी जेह्ड़ी ऐ, एह् लैने आस्तै सारें ने कट्ठे होइयै, इक मंच होइयै, सारें ने जदोजहद करियै छुट्टी असें लैनी ही लैनी ऐ। मैं तारा चंद, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिमाशाह सदर सभा कठुआ। आज जो सभी बरादरी इकट्ठी हुई है, सर्व समाज इकट्ठा हुआ है महाराजा हरि सिंह की छुट्टी के ऊपर। मैं आपको एक ऐसा इतिहास बताने जा रहा हूँ जो शायद हमारे लोगों को नहीं मालूम हो, क्योंकि मैं आर्मी में रहा हूँ। महाराजा हरि सिंह ने जम्मू एंड कश्मीर राइफल तैयार की थी, जिसका आज इंडियन आर्मी के अंदर डंका बज रहा है। उनकी एक ही पलटन 13 जैक राइफल, जो डबल पीवीसी है, डबल पीवीसी मतलब कि वो दो आदि परमवीर चक्र हुए थे अपनी कारगिल की लड़ाई में। मैं जो 14 जैक राइफल से रिटायर हूँ, तो महाराजा हरि सिंह ने इतना अच्छा काम किया है हमारी स्टेट के लिए, उनका हक बनता है। ये एक जात का नहीं है, बोलते हैं मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी हम वतन है, हिंदुस्तान हमारा। तो जो हमारा अधिकार बनता है वो मांग रहे हैं गवर्नमेंट से। सेंट्रल गवर्नमेंट में जितने भी मुलाजिम बैठे हैं उनको हमारे जम्मू से कोई लेना देना नहीं है। कितनी बेरोजगारी हमारे जम्मू कश्मीर में है, क्या कुछ हमारे कश्मीर में हो रहा है, जम्मू में हो रहा है, उनको कोई मतलब नहीं है। मैक्सिमम जितने भी अहदेदार हैं वो बाहर से आए हुए हैं, उनको क्या मालूम हमारे जम्मू में क्या है। जम्मू के बारे में हम जानते हैं या हमारे जो पुराने बुजुर्ग वो जानते हैं। हम यही चाहते हैं कि हम सभी इकट्ठे होकर इस लड़ाई में हिस्सा लें, चाहे कुछ भी हो जाए, हम सब मिलजुल कर साथ दें और महाराजा हरि सिंह की छुट्टी का दिन वो हम लेके रहेंगे, ये हमारा हक बनता है। सारें कोला पैह्लें गल्ल एह् ऐ कि अज्ज जेह्ड़ी प्रैस वार्ता ऐ, साढ़े बिच जिन्ने बी साढ़े शैह्र दे मोजिज लोक, साढ़े बड्डे भ्राऽ, निक्के भ्राऽ, जिन्ने बी बैठे दे हैन, में सारें दा दिल दी गैहराई कन्नै शुक्रिया अदा करना कि तुस अज्ज आए और इं'दे सारें दा, साढ़े भ्राएं दा मान सम्मान बढ़ाया। गल्ल एह् ऐ कि छुट्टी असीं महाराज हरि सिंह दी लेइयै रौह्ना ऐ, भाएं जो मर्जी करी लैन। जेह्ड़े साढ़े राजपूत सभा दे साढ़े भ्राऽ जम्मू दे अंदर बैठे दे न, अस उं'दे कन्नै शाना बजाना खड़े आं। अज्ज कोला 4 दिन पैह्लें इक असें रैली कड्ढी ही, तुहानू शायद पता होना चाहिदा कि रैली जेह्ड़ी कालीबड़ी तो लेइयै डीसी ऑफिस तक, डीसी ऑफिस तो लेइयै कालीबड़ी तक असें रैली कड्ढी, ठीक ऐ। उस रैली दे बिच काफी जेह्ड़े नौजवान साथी हे ते ओह् आए, और जिन्ना बी साढ़े कठुआ दा यूथ ऐ, एह् सारा जेह्ड़ा ऐ साढ़े कन्नै ऐ। मत कोई भलेखे च र'वै, अपने दमाग चा भलेखा कड्ढी देन कि जेह्ड़े मुड़े न, एह् युवा न, इ'नेंगी पता होना चाहिदा कि साढ़ा इतिहास केह् ऐ। पैह्लियां बी सरकारां रेहियां, में इक किसान परिवार तो ऐं, मेरे जेह्ड़े पराने बजुर्ग, मेरी जेह्ड़ी पुश्तैनी ऐ, एह् सारे किसान न। पैह्लियां सरकारां बी रेहियां, उ'नें बी सानूं दबाया। जेह्ड़ी बी सरकारां रेहियां पिछले 70 ब'रे दियां, 7 ब'रे दियां जां 70 साल च जेह्ड़ी रेहियां, उ'नें सानूं दबाया। कैं दबाया? कि महाराज हरि सिंह ने इ'नें साफ शब्दें च बोलेआ हा कि यार, एह् साढ़े डोगरे लोक न, इं'दा सारे जने ख्याल रक्खेओ। जिसलै महाराज हरि सिंह पुणे चली गे, ओह्दे जाने कोला पैह्लें इ'नें, महाराज हरि सिंह ने बोलेआ हा कि यार, साढ़े जेह्ड़े लोक न, डोगरे लोक न, शरीफ लोक न, एह् भोले भाले लोक न, सिद्धे सादे लोक न, एह् उं'दे आस्तै बोलेआ हा। बाकी जिसलै महाराज चली गे, ओह्दे बाद इ'नें सारें कोला पैह्लें साढ़े डोगरें गी कुचलेआ। जेह्ड़ियां सरकारां पिच्छें रेहियां, छुट्टी दी मांग साढ़ा युवा राजपूत सभा जेह्ड़े पिछले 10 साल दी चला दा ऐ, अस उं'दे कन्नै शाना बजाना खड़े आं। एह् मत कोई आखी देऐ कि महाराज ओह् इ'यां करा दा, ओह् इ'यां करा दा। अज्ज प्रैस कांफ्रेंस करने दा साढ़ा मेन मकसद इ'यै हा कि सोमवार जेह्ड़ा ऐ, अस मुखर्जी चौंक पर धरना लाना ऐ और इक दिन दे ताईं असें अनशन पर बौह्ना ऐ उत्थै। सारे समाज दे जिन्ने बी साढ़े इत्थै प्रैस कांफ्रेंस आए दे, सारे भ्राऽ साढ़े इत्थै आए दे न, इ'नें सारे साढ़े कन्नै रौह्ना। सनी जी, केह् दिखदे हो कि महाराजा हरि सिंह होर जेह्ड़े वंशज हे, अज्ज तक उं'दी तरफा एह् मंग निं आई? उं'दे दो पोतरे, पड़पोतरे एमएलसी बी रेह्, उ'नें बीजेपी च बी रेह्, कांग्रेस च बी रेह्, डाक्टर करण सिंह जेह्ड़े कि बड़े बड़े औह्दें उप्पर बी रेह्, उं'दी तरफों नेईं आई। केह् मंग ऐ कि जम्मू दे लोक बोलदे, ओह् कैं निं बोलदे? क्योंकि उं'दे ते वंशज हे, उं'दा राज ओह् खा दे न अज्ज तक। केह् दिखदे? दिक्खो, सारें कोला बड्डी गल्ल एह् होंदी कि जिन्न बंदे ने अपना हक्क लैना होऐ ना, उसी आइयै बोलना पौंदा। डाक्टर करण सिंह होरी 50 साल कांग्रेस दे औह्दे च रेह्, क्या ओह् छुट्टी नेहा दोआई सकदे? सब कुछ दोआई सकदे हे ओह्, कैं निं दोआई सकदे? पर बोलने च दम चाहिदा महाराज। प्यो इन्ना हीरा हा ते पुत्तर नखट्टू निकली, इ'नें केह् करना अग्गें कुसै ने? सारें कोला बड्डी गल्ल ऐ कि असीं चाह्न्ने आं कि महाराज हरि सिंह दी छुट्टी चाहिदी ऐ। कठुआ का समस्त समाज आज की डेट में इस छुट्टी की मांग कर रहा है, पुरजोर तरीके से मांग कर रहा है और ये मांग है, इसको हम मनवा कर रहेंगे। हमारी जेन्युइन डिमांड है। इसी के कड़ी पे चलते हुए, जैसे कि हमारे देवेंद्र सिंह सन्नी जी ने कहा कि हम सोमवार को हंगरी स्ट्राइक पे बैठने वाले हैं, जो कि स्पेसिफाइड एक दिन की होगी। उसके बाद आपकी नॉलेज के लिए मैं जिला इंतजामिया को ये बात से सचेत कर दूं कि सोमवार के बाद हम एक रोष प्रकट करेंगे एक रैली के रूप में, जो कि मुखर्जी चौक से होकर कठुआ के जिला इंतजामिया के डीसी ऑफिस में जाकर उनको मेमोरेंडम रिटन में देकर संपन्न होगी। और उस रोष रैली के बाद हम लोग कठुआ बंद की एक कॉल का आह्वान करेंगे, जिसमें हम समस्त बिरादरियों से, समस्त लोगों से, समस्त कठुआ वासियों से, व्यापार मंडल हो, चाहे उसमें बार एसोसिएशन हो, चाहे उसमें ट्रांसपोर्ट यूनियन हो, चाहे उसमें कोई भी राजनीतिक दल हो, या उसमें कोई सोशल एक्टिविस्ट हो, सभी लोगों से, जब ऑल रेजिडेंट, ये कोई किसी का टैग नहीं है, all resident and communities of district Kathua, ये सब उसको रिप्रेजेंट कर रहे हैं और हम सब आपस में भाई बंधु हैं। हम कठुआ की जनता की ये एक आवाज़ है कि महाराजा की छुट्टी हमने लेनी है, वो हम लेके रहेंगे। इसके लिए हमको कोई भी ताकत, चाहे वो पॉलिटिकल हो, चाहे वो एडमिनिस्ट्रेटिव हो, वो हमको रोक नहीं सकती। जय हिंद, जय भारत। महाराजा हरि सिंह जी अमर है, अमर है। महाराजा हरि सिंह जी अमर है, अमर है। महाराजा हरि सिंह जी अमर है, अमर है। महाराजा हरि सिंह जी अमर है। 23 सितंबर की छुट्टी घोषित करो। घोषित करो, घोषित करो। 23 सितंबर की छुट्टी घोषित करो।